सजयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासर्मणिरिव तमसां राशिं नाशयति विघ्नानां। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं चैव ततो जयमुदीरयेत्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रोतावक्ता श्रीपाण्डुरङ्गसमर्थ पुण्डलीकवरदा हरिविठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव। सीताकान्तस्मरण जय जय राम। सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त सदानंदाचा येळकोट। सच्चिदानंद सद्गुरु श्री पंत महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त। आम्ही गुरुभक्त श्री जगद्गुरु साईनाथ महाराज आणि श्री सद्गुरुनाथ दादा यांचे चरणी भक्ती भावनेने आज अशी प्रार्थना करीत आहोत की आपण कृपावंत होऊन जगत कल्याणासाठी गुरु शक्तिपीठाची स्थापना करून दिली आहे। त्या शक्तिपीठाची सेवा विनम्र भावनेने श्रद्धा भक्ती निरपेक्ष निस्वार्थ बुद्धीने करून जे कोणी ह्या जगतात दुःखी कष्टी आहेत त्यांची सेवा काया वाचा मनाने करू। जगतात आम्हा मानवांना प्राप्त झालेल्या जन्मातील कर्तव्याची जाणीव व्हावी व जगतात सर्व मानवाला सुख शांती समाधानाचा लाभ होऊन जगतात मानवी धर्माचा उदय होऊन मानवी जीवन ईश्वरमय व्हावे अशी आपल्या चरणी प्रार्थना। शुभम भवतु। भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुति वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरार्थना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे काळाग्नि काळरुद्राग्नि देखता कापती भये ब्रह्मांडे मायले नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नि चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किणकिणिणा गरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे
आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळणा कोठे मेरु मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करोनिया भूतप्रेत समंदादी रोगव्याधी समस्तहि नासती तूटती चिंता आनंदे भीमदर्शने हेदरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती इति श्री रामदासकृत संकट निरसनौ मारुति स्तोत्रौ संपूर्णौ। ओम श्री साईनाथाय नमः। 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 ओम श्री साईनाथाय नमः।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। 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 ॐ श्री सद्गुरुनाथ दादाय नमः। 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 सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त सदानंदाचा येळकोण सच्चिदानंद सद्गुरु श्री पंत महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त। गुरु पादुकाष्टक। ज्या संगतीनेच विराग झाला मनोदरींचा जड भास गेला। साक्षात परात्मा मज भेटविला विसरू कसा मी गुरुपादुकाला। सद्योग पंथे घरी आणि येले अंगेच माते परब्रह्म केले।
प्रचंड तो बोधरवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची. परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रपन्न भक्ता निज बोध सांगे. सद्भक्ती भावा करिता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. अनंत माझ्या अपराध कोटी, नाणी मनी घालुनी सर्व पोटी. प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. काही मला सेवनहीन झाले, तथापि तेणे मज उद्धरिले. आता तरी अर्पिन प्राण त्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझा अहंभाव वसे शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकारी. नाही मनी अल्प विकार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळुनी दूर सांडू. म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वानिता वानिता वेदवाणी, म्हणे नेती नेती तिला जे दुरुनी. नभे अंतना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो साधूचा अंकित जीव झाला, त्याचा असे भार निरंजनाला. नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. श्री रामरक्षा स्तोत्रम्. श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता. अनुष्ठुप् छन्दः सीताशक्तिः. श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं. पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्दिनेत्रं प्रसन्नं. वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं. नानालङ्कारदीप्तं दधतमूर्जटां मण्डनं रामचन्द्रम्. इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम्. एकैकमक्षरं पूसां महापातकनाशनं. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामौ राजीवलोचनं. जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं. सासीतूनधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं. स्वलीलया जगत्त्रातुम् अविर्भूतं मजं विभुं. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशः कटिः पातु सक्तिनी हनुमत्प्रभुः. ऊरूरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. जानुनी सेतकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ बिभीषणश्रीदः
पातु रामोऽखिलं वपुः। एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योमचारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति। जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदौ यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षामि मामरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् सनः प्रभुः। तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ। फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ। शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायेतां नो रघुत्तमो। आतसज्जधनुषा विषस्पृशा वक्षयाशु गनिशङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणा वग्रतः पति सदैव गच्छतां। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमानप्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपन्नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामौ लक्ष्मणपूर्वजौ रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणाणवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामौ रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणो भव राम राम। श्रीरामचन्द्रचरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामौ रणरन्धरीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथं
कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं। रामो राजमणिः सदा विजयते रामो रमेशं भजे। रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दासौ स्मयं। रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने। इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु। प्रातःस्मरण मंगलाचरण। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री वेदपुरुषाय नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। श्री उमामहेश्वराभ्यां नमः। श्री मातापितृभ्यां नमः। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दः प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे। वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पतिं पञ्चैतान् संस्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये। विनायकं गुरुं भानुं ब्रह्मविष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। अभिप्सिद्ध्यार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वेषारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशा न जनार्दनः। यो देवः सवितास्माकं धियो धर्मादिगोचरे प्रेरयेत्यस्य तद्वर्गस्तद्वरेण्यम् उपास्महे। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि।
हे जिह्वे रससारज्ञे सर्वदा मधुरप्रिये नारायणाख्यपीयूषं पिब जिह्वे निरन्तरम् पुण्यश्लोको नलो राजा पुण्यश्लोको युधिष्ठिरः पुण्यश्लोको विदेहश्च पुण्यश्लोको जनार्दनः कर्कोटकस्य नागस्य दमयन्त्यानलस्य च ऋतुपर्णस्य राजर्षे कीर्तनं कलिनाशनम् अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः बलिर्विभीषणो भीष्मः प्रह्लादो नारदो ध्रुवः षडेते वैष्णवास्तेषां स्मरणं पापनाशनम् अहल्या द्रौपदी सीता तारा मन्दोदरी तथा पञ्चकं नास्मरे नित्यं महापातकनाशनम् अयोध्या मथुरा माया काशी काञ्ची अवन्तिका पुरीद्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका अर्जुनः फाल्गुनो जिष्णुः किरीटी श्वेतवाहना बिभत्सुविजया कृष्णा सव्यसाची धनञ्जयः गाङ्गम्वारी मनोहारी मुरारी चरणच्युतं त्रिपुरारी शिरश्चारी पापहारी पुनातु माम् जिह्वे कीर्तय केशवं विररिपुं चेतो भज श्रीधरं पाणिद्वन्द्वसमर्चयाच्युतकथां श्रोत्रद्वयं त्वं शृणु कृष्णं लोकय लोचनद्वय हरेर्गच्छाङ्घ्रियुगमालयं जिघ्रघ्राणमुकुन्दपादतुलसीं मूर्धोन्नमाधोक्षजम् पृथ्वी सगन्धा सरसास्ततापः स्पर्शी च वायुर्ज्वलनासतेजः नभस्य शब्दं महता सहैते कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् ब्रह्मा मुरारीस्त्रिपुरान्तकारी भानुः शशी भूमिसूतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् जले रक्षतु वारः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरः श्यामो हृदयस्थो जनार्दनः सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः न वासुदेवभक्तानाम् अशुभं विद्यते क्वचित् जन्ममृत्युजराव्याधि भयं नैवोपजायते आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुवरणं सुग्रीवसम्भाषणं वालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननम् एतद्विरामायणम् आदौ देवकी देवी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदनकौरवादिहननं कुन्तीतनूजावनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं वाचा निर्मलया सुधामधुरया याम्नाथ शिक्षामदां स्तां स्वप्नेऽपि न संस्मराम्यहरः पापावृतो निस्त्रपः इत्यागः शतशालिनं पुनरपि स्वीयेषु मां बिभ्रत स्वस्थो नास्ति दयानिधिर्यदुपते मत्तो न मत्तो परः गोविन्दा गोपाला कृष्णा विष्णु मुकुन्द घननीला धृतकौस्तुभवनमाला पीताम्बरधारी देवकी बाला श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविन्दा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा
श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुण्ठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलायतनं हरिः। चर्पट पंजरिका स्तोत्रम्। दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिरवसन्तौ पुनरायातः कालक्रीडति गच्छत्यायुस्तदपि न मुञ्चत्याशावायु। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। अग्रे वह्नि पृष्ठे भानु रात्रौ चुबुकसमर्पितजानु करतलभिक्षा तरुतलवासस्तदपि न मुञ्चत्याशापाश। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। यावद्वित्तोपार्जनसत्तावन्निजपरिवारो रत्तः पाश्चाद्धावति जर्जरदेहे वार्तां पृच्छति कोऽपि न गेहे। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। जटिलो मुण्डीलुञ्चितकेश काषायाम्बरबहुकृतवेषः पश्यन्नपि च न पश्यति मूढ उदरनिमित्तं बहुकृतवेषः। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। भगवद्गीता किञ्चिदधीता गङ्गाजललवकणिका पीता सकृदपि यस्य मुरारिसमर्चा तस्य यमः किं कुरुते चर्चां। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। अङ्गं गलितं पलितं मुण्डं दशनविहीनं जातं तुण्डं वृद्धो याति गृहीत्वा दण्डं तदपि न मुञ्चत्याशापिण्डं। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। बालस्तावत् क्रीडासक्तस्तरुणस्तावत् तरुणीरत्ता वृद्धस्तावत् चिन्तामग्नः परे ब्रह्मणि कोऽपि न लग्नः। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। पुनरपि जननं पुनरपि मरणं पुनरपि जननी जठरे शयनम् इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रुङ्कर्णे। पुनरपि रजनी पुनरपि दिवस पुनरपि पक्ष पुनरपि मास पुनरप्यनं पुनरपि वर्षं तदपि न मुञ्चत्याशामर्षं। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते
प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे वयसि गते कामविकार शुष्के नीरे कासार नष्टे द्रव्ये कः परिवारो ज्ञाते तत्त्व कः संसार भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे नारीस्तनभरनाभिनिवेशं मिथ्या माया मोहावृशम् एतन्मासवसादिविकारं मनसि विचारय वारं वारं भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे कस्त्वं कोऽहं कुत आयातः कामे जननी को मे तात इति परिभावय सर्वं सारं विश्वं त्यक्त्वा स्वप्नविचारं भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे गेयं गीता नाम सहस्रं ध्येयं श्रीपतिरूपमजस्रं नेयं सज्जनसङ्गे चित्तं देयं दीनजनाय च वित्तं भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे यावज्जीवो निवसति देहे कुशलं तावत् पृच्छति गेहे गतवति वायो देहापाये भार्या बिभ्यति तस्मिन् काये सुखतः क्रियते रामाभोग पश्चाद्दन्ते शरीरे रोगः यद्यपि लोके मरणं शरणं तदपि न मुञ्चिति पापाचरणं भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे रथ्याचरपटविरचितकन्थ पुण्या पुण्यविवर्जितपन्थ नाहं न त्वं नायं लोकस्तदपि किमर्थं क्रियते शोकं भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे कुरुते गङ्गासागरगमनं व्रतपरिपालनमथवा दानं ज्ञानविहीने सर्वमनेन मुक्तिर्न भवति जन्मशतेन भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्नीते मरणे नहि नहि रक्षति डुक्रूं कर्णे इति श्री शंकराचार्य विरचितं चर्पट्पञ्जरिकास्तोत्रं सम्पूर्णम्। पसायदान आता विश्वात्मके देवे येणेवाग्यज्ञे तोषावे तोषोनी मजद्यावे पसायदानहि जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाढो भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पीयूषाचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोय रे होतु किं बहुना सर्वसुखी
पूर्ण होनीतिहि लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित। आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टा दृष्ट विजये होवावेजी। येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो। येणे वरे ज्ञान देवो, सुखिया झाला। हे भगवंता नारायणा, आमच्या कुटुंबाच्या उद्धाराकरिता ज्या दिव्य पुण्य विभूती स्वतःला अनेक तऱ्हेचा त्रास सोसून देखील अहर्निश झटत आहेत, त्यांच्या उपदेशाप्रमाणे आणि आज्ञेप्रमाणे आम्हा सर्वांकडून यथोचित वर्तन घडू दे। आमच्या हातून घडलेल्या पातकांची व प्रमादांची या क्षणापासून तरी पुनरावृत्ती न होवो। बिकट आर्थिक व इतर प्रतिकूल परिस्थितीमुळे वैतागून जाऊन आणि क्षुद्र मनोविकारांना किंवा कोत्या समजुतींना बळी पडून आळसामुळे अथवा अज्ञानामुळे आमच्या मनात त्यांचे विषयी जे काही अनुदार विचार आले असतील अथवा अनुदार उद्गार तोंडावाटे निघाले असतील किंवा त्यांच्या उपदेशाविरुद्ध कृती घडली असेल, त्या सर्वांबद्दल मी तुझी व त्या सर्वांची अनन्य भावाने क्षमा मागतो। आमच्या कुटुंबात सदैव सुख, शांती, समाधान व परस्परांविषयी जिव्हाळ्याचे प्रेम आणि भरपूर आनंद ही नित्य वास करोत व तसेच तुझे विषयीची अचल निष्ठा आमचेपैकी प्रत्येकाचे अंतःकरणात सदैव जागृत राहो। आमच्या राहिलेल्या आयुष्यात आमच्या हातून त्यांनी योजलेले महत्कार्य अत्यंत उत्साहाने आणि यशस्वीरित्या पार पडो व इतरही अनेक सत्कृत्ये प्रत्यही घडत राहोत। तेणे करून त्या दिव्यपुण्य विभूती आम्हावर सदैव संतुष्ट राहोत व तुझीही आमच्या कुटुंबावर अशीच अखंड कृपादृष्टी राहील असे घडून येवो। हे प्रभो, आमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना आपापले कर्तव्य कर्म अहोरात्र पाळण्याची सुबुद्धी दे। पूर्वीच्या सत्कर्मानुसार आम्हापैकी काही व्यक्ती आज जरी सुखभोगीत असू, तथापि पुढील जन्मांची तरतूद मनुष्याने याच जन्मी अतिप्रयत्नाने करावी, अशा तऱ्हेच्या तुझ्या नित्यशुद्ध वाचेने तू जगाला जो धडा घालून दिला आहेस त्याला अनुसरून आणि उपकाराची फेड अपकाराने। सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त सदानंदाचा येळकोट। सच्चिदानंद सद्गुरु श्री पंत महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त। श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त।